Hello, how do you do? सब बने बने, फाइन वो। ये दादा, काका आवत हे, वो दिन असन फेर मारही मोला। हेलो, कइसे? काली आय ल केहे रहेंव, कार नइ आहस? कइसे? कोन हरे रे? तोर भौजी। भौजी हरे? हव। कोन गाँव के रे? नयापारा के। नयापारा के? हव। का नाम हे त ओकर? अबे, पिंकी नाम हे। पिंकी नाम हे? हव। त काय पढ़थे रे? वाह रे साले, ते तो मोर कका ल पढ़थे पूछत हस। ये दादा। रुक साले। रुक। साला हमरा कहाँ दौड़ता साला, मारूँ भोसड़ी की मैं। अरे साले, दिमाग खराब करता। कभू नइ करों काका, काकरो कोई ट्रीस बात नइ करों, कसम से नइ करों गा, नइ करों, नइ करों। दद्दा झन टूरी ल पटा पटा साले रखे दो। नइ करों गा, अब नइ करों, अब नइ करों। चल ना, पानी पिए जाबो काका। पानी पियास महूँ लगत। चल। चल पीथन, चल। हाँ। चल, चालू करके आबे बोला रे। हाँ, हाँ। बात ल घुमान दे मोला। हाँ राकेश, तोला बोले रहेंव यार, समय म खांसी के इलाज नइ करवाबे, टीबी बन जथे, अउ समय म गर्लफ्रेंड नइ बदलबे त बीवी बन जथे। परिवर्तन तो प्रकृति के नियम हे पगला। या, बइठ, बइठ, बइठ काका, बइठ, बइठ। हाँ। ले जा, तो कुर्सी ला। हाँ। अउ का हाल चाल हे भतीजे? का बतावं काका, वो राकेश ला जानथस नहीं, राकेश ला? हाँ, ओला जानथों यार मैं, हाँ। ओकर गर्लफ्रेंड ओला छोड़ दे गा। ओला तो से जमत नहीं ओकर बीच की के। अब देख भाई, अब जमथे जमाव, नहीं ते राखी बंधवाव, इही ला समझना हे गुड्डू। राखी से मोला याद आइस गा। एक झन मोर अउ दोस्त हे। ओकर बहिनी ओला हमेशा धमकी देत रथे कि भाग जाहूँ, भाग जाहूँ, भाग जाहूँ कहिके। भाग जाहूँ की धमकी देत रथे? हाँ। ये साले टूरी टूरा मन आजकल का हो गे साले, लेखा कर में भाग जाबो, भाग जाबो कहिके वहाँ धमकी देत रथे। कुछ उपाय हे त बता ना गा मोला, फेर वो बताहूँ फेर दोस्त ला। उपाय हे मोर कर एक ठो। का उपाय हे? मोर हिसाब से तो टूरी के मुड़ मुड़वा देना चाहिए। हाँ काका। भगाई दूर के बाद 4 महीना घर ले तक नहीं निकलही। हाँ, ठीक बताए गा, ठीक बताए गा। दोस्त ल बतात ना। बता देबे साले ला। अब घर ले निकले के सोचही घलो नहीं अब। अउ बता काका, का चलत हे? का बतावं बेटा, आजकल के गाना मन ला सुनथों त मोर तो दिमाग खराब हो जाथे। कइसे गा? ते खुदे सुन ले साले ला, ये सुन। मैं जो जी रहा हूँ, वजह तुम हो, वजह तुम हो। त ऑक्सीजन ला काबर लेत होही साले? अइसने गाना बनत हे का? देखे? हाँ। काली मैं बाजार गे रहेंव, त एक झन टूरा गाना गात रहे साले ह। कइसे गा? सुन, तिही ह। बन जा तू मेरी रानी, तैनू महल दवा दूंगा। वाह बेटा, देखे? अइसे से टूरा भरे भरे साले ह। 4 आना कमाए के औकात नहीं हे, अउ महल देवाहूँ कथे साले ह। हाँ गा। ये पिरावत गा, सुलावत। हेलो, हाँ, अभी काका के पास बइठे हूँ, बाद में लगात हूँ, ठीक हे? काकर फोन हे रे? काकरो नो हे गा? काकरो नो हे? हाँ। काका, हाँ। तोर ओ दिन के मुहावरा के स्कूल में भारी तारीफ करत रहिस गा। माँ कसम। हाँ। एक आध ठो वही बता अभी। मुँह का मुहारा नहीं हे, ये आबे। जनौला। बता, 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 बता। बता, बता। बता, बता। त सुन, जेकर पास हावे ते हाथ में धर के हिलाथे। ये दद्दा, ये तो खतरा हे गा। का खतरा हे बे? बने थे। सुन, जेकर पास हावे ते हाथ में धर के हिलाथे, जेकर पास नहीं हे ते उंगली डाल के काम चलाथे। काती हे, चल बता। सोच, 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 सोच। मैं तो नहीं जानों गा, ते बता। नहीं जानस रे? नहीं जानों। अतना सिंपल हे। ब्रश त हे रे। त जेकर पास हावे ते हाथ में धर धर के हिलाथे, अउ नहीं हे ते बेचारा मन मंजन में उंगली में काम चलाथे। हाँ। बस, ओतकी सिंपल लवा नहीं जानो कहत रहे। एकाध ठो बता दे रे फेर। हाँ, बताओं? हाँ। हाँ, रुक, सोचत हँव। याद आ गे। हाँ, बता, बता, बता। अइसे कोन से चीज हे जो लड़का मन के सोज रथे अउ लड़की मन के गोर रथे? बता, बता। कइसे बोलथस गा तें गा? अरे यार, सिंपल तो हे रे। का ती, चल बता। लड़का मन के सोज रथे अउ लड़की मन के गोर रथे। नइ जानस? नइ जानों, नइ जानों। चोवा चंदन ताय रे। या। लड़का मन चोवा चंदन सोज वाला लगाथे। हाँ। अउ लड़की मन बिंदी लगाथे गोल वाला। या। ओतका सिंपल सिंपल, साले गलत आदमी गलत सोच। ते अंते तंते सोचबे तेल मैं का करहूँ भाई? राम राम गा संगवारी हो। संगवारी हो, अगर हमर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त हमर वीडियो ला लाइक जरूर करहू। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ कुछ कमी होही त कमेंट में बताहू। अउ एक ठो बात कि आप मन ला अगर व्हाट्सएप स्टेटस चाहिए छत्तीसगढ़ी वाला, त हमर भाई हे आरजे छत्तीसगढ़िया, ओकर चैनल में जाके आप मन ह स्टेटस वीडियो देख सकथो। ओकर लिंक मैं अपन डिस्क्रिप्शन में डाल दूहूँ। त धन्यवाद हमर वीडियो ला पसंद करे बर।